बे यार, इस ताऊ भैरे ने भी नाक में नकेल गेर दी। नाक के नकेल के चक्कर में तो मैडम ने ट्रांसफर करवा लिया। अच्छा जी। और? फिर कौन आई इसकी जगह? इसकी जगह यार एक बड़ी सुथरी मैडम आई है। हैं? हाँ। फिर तो देख लेंगे इस पे लाइन सी मार के। पहली वाली ने तो करन ना दिया कुछ काम। हाँ, बढ़िया एकदम। और उसे देख सिपल्ली को, हैं? मैडम के चक्कर में आके अपने आप को दरोगा मान रहा। अच्छा। हाँ। पिंटू और बंटी, ये है नई मैडम निकिता, जो मोनिका मैडम की जगह आई हैं। पांडे जी, मैंने सुना ये ताऊ भैरा बहुत बड़ा अपराधी है, ये आपके हाथ से भी छूट के भाग गया था। अरे मैडम जी, एक बात बताओ, पुलिस ने आज तक कोई मुजरिम पकड़ा क्या जो ये दीवान जी ताऊ भैरे को पकड़ते? फिल्मों में भी अपराधी जब क्राइम करके भाग जावे ना, तो उसके बाद में आवे घटना स्थल पे। अरे अब तम अपनी फालतू की बकवास बंद करो, बात अब मेरी इज्जत की आ गई है। मैं इस सरकारी डंडे की सौगंध खा के कह रहा हूँ, ताऊ भैरे, तू कहीं तक भाग लिए, मैं तुझे पकड़ के तेरे वैक्सीन लगवा के रहूंगा। चलो तो फिर ढूंढते हैं ताऊ को। चलो। 1:30 बज लेके होगा। चक्कर सा आ गया था। चक्कर आ गा? इसका मतलब दीवान जी कहीं प्रेग्नेंट तो ना? मैडम जी, मुझे न्यू लगे दीवान जी के फेफड़ों में दीमक लग गी दिखे, इस मारे चलते ने चक्कर आ रहे। पांडे जी, आज तो तुमने सच में पुलिस दल की इंसल्ट करा दी। क्या तुम सच में प्रेग्नेंट हो? यू बात ना मैडम जी, असल में कल एक अस्पताल में मैंने दो बाल्टी खून दान करा था, उसी वजह से मेरे शरीर में थोड़ी सी कमजोरी सी आ गई और चक्कर सा आ गया। वैसे तो मैं फिट फोड़ हूँ। दीवान जी, तम सुबह शाम लंबे वाले बैंगन का जूस पिया करो, अरे शरीर में फुर्ती रहेगी। अच्छा चलो ठीक है, पी लूंगा। वैसे मुझे गांडों का रस पीने की आदत है। पांडे जी, रस बाद में पी लियो, अब चलो, ताऊ भैरे के वैक्सीन भी लगानी है। चलो। ओए अल्लाह, मार दी। हरामी, तू के आसमान से टपका जो मेरे ऊपर गिरा? परे को मर जा। हैं? के कह रही, सुधर जा? अरे अल्लाह की बंदी, मैं कोई बिगड़्या हुआ बैल हूँ जो सुधर जाऊँ? हाय कमबख्त मारे बहरे, मैं तुझे अच्छे तरीके से जानती हूँ, तू एक नंबर का लफंगा है। पिछले जुम्मे को तूने एक बुढ़िया को डार्लिंग बोला था ना, और सारी औरतों ने तुझे पकड़ के धोया था ना। हैं? के कह रही तू, मैं लुगाइयों की ढाल रोया? तुझे गलतफहमी हो रही, मैं ना रोता कदी भी। एक बार पुलिस वालों ने पकड़ के मेरे पिछोंडे पे खूब जूत बजाए थे, मैं जब भी ना रोया। हाय कमीने, खामखा की बकवास क्यों कर रहा है? अब तू न्यू बता दे, मेरे पथवारे में क्या लेना आया? अरे भली आत्मा, मैं तेरे पथवारे में जानबूझ के ना पड़ा, मैं तो उन सुसरे वैक्सीन वालों ते लुकता फिरूं था, तेरे ऊपर आके गिर पड़ा। कोरा झूठ बोल रहा है। गफूरन आदमी की शकल देखते बता देवे कि वो आदमी के करतूत करेगा, और तू इस बात से इनकार करेगा। हैं? के कह रही, मैं बलात्कार करूँगा? अरे गफूरन, मेरे टावर में तो सिग्नल भी ना आते, मैं तेरा बलात्कार भला कैसा कर दूंगा? वैसे भी मैं सुद्धा भला आदमी हूँ। मुझे पता है तू कितना शरीफ है, हरामखोर। मुझे छेड़ने के चक्कर में तू यहाँ पे आया। अरे, अरे। भाग जा हरामजादे, अगर दोबारा से यहाँ पे आया ना तो तेरा गोबर मिला के उपला सा बांध दूंगी। मैं तो पैदल चल चल के थक गई, और चलना मेरे बस की बात नहीं। तम ठीक कह रही हो मैडम जी, पैदल चलतो चलतो मेरे गोड्डे भी चू चू बोलण लगे, पर यू सुसरा ताऊ बैरा हाथ नहीं लगा। ताऊ को तो अब सीबीआई ढूंढ सके, इस केस को सीबीआई को दे दो। ओ, हटियो, अरे रोकियो, रोक। अरे मार दिया तन्ने तो। ताई, तन्ने तो दिन धौली कानून का एक्सीडेंट कर दिया, अब तो तेरा काटना पड़ेगा। क्या? चालान। अरे ताई, जब तेरे पे साइकिल चलानी ना आती तो साइकिल लेके लिकड़ी क्यों थी घर ते? दीवान जी, मुझे साइकिल तो बढ़िया ढाल आवे चलानी, लेकिन ब्रेक मारने ना आते। तम लोग मुझे न्यू बताओ, वो बहरा गलूर सिंह तुम लोगों के हाथ आया या ना आया? नहीं ताई, ताऊ हमें कहीं नहीं मिला, हम तो उसे ढूंढते ढूंढते थक लिए। तम लोग मेरे बहरे को नू ना ढूंढ सकते, वो जहाँ भी होगा सांझ लो घर आ लेगा। और तम लोग भी सांझ को घर आ जाना और बहरे को पकड़ लेना। ठीक है ताई, यू तरकीब तो तुमने सही बताई। और लगे हाथ तो ताई तम नू भी बता दो, साइकिल पे सवार होके कहाँ जा रही थी? लाला की दुकान जा रही थी तेल लेने। काहे का? सरसों का। चलो भाई, हम भी सब अपने ठिकाने पे चलते हैं, ताऊ के घर सांझ को जावेंगे। चलो। ठीक है। वो कमीना ताऊ बहरा मेरे ऊपर ऐसे गिरा जैसे बकरी के ऊपर बिजार गिर गया हो। हाय अल्लाह, मेरा तो पूरा बदन दुख रहा। ऐसा करूँ, थोड़ी देर सो जाती हूँ, फिर मुझे वैक्सीन लगवान भी जाना। हद होगी भाई, पता नहीं मेरे सुसरे सरकारी कर्मचारी मेरे पीछे क्यों पड़ रहे। इरा जब मुझे वैक्सीन लगवानी ना, तो ये मेरी गैल धींगा दस्ती क्यों कर रहे? अगर सरकार को धींगा दस्ती करनी, तो सब एक एक नौकरी दे दो, सब एक एक एक्स्ट्रा लुगाई दे दो, सब एक एक दारू की पेटी दे दो, पर मेरे सुसरे बिल्कुल नहीं दे। खतरा टला ना अभी, वे सुसरे सरकारी ततैये मुझे ही ढूंढ रहे। जो मैं घरों चला गया तो जाते ही को पकड़ लेंगे साले मुझे। मैं घरों जाता ही नहीं, इस घर में दुबक जाऊं, सांझ को घरों जाऊंगा। मकान में चिड़ाई लग रही, अब बुढ़न के हाथ कहीं तो मार के दिखे। चलो। मुझे ऐसा लगे यू रमजान नहीं लौट रहा दिखे चद्दर ओढ़ के। एक काम करूं, इतने इसकी चद्दर में ही बड़ के सो जाऊं। अरे, अरे, अरे लफंगे, तेरा हो जा खूनी बवासीर, तू मेरे पीछे पीछे आके मेरे पास ही लौट गया आके। बता, क्या था तेरा इरादा? हैं, पता? नागपुरन्ना, मन्ने बिल्कुल नहीं पता, मुझे गलतफहमी हो रही। अरे कमीने, तू मेरे बिस्तर में ही आके घुस गया? हैं? के कह रही, तेरा साग घुस गया? अरे तेरा साग घुस गया तो मैं के करूं? मन्ने थोड़ा ही घुसाया तेरा साग। अरे बेईमान, बदतमीज, मैं समझ गई तू मेरा रेप करण आया। अभी रुक जा, तेरा मुर्गा बनाती हूँ। मैं रमजानी तेली की बहू हूँ गफूरन। आज तेरा तेल ना निकाल दिया ना, तो मेरा नाम बदल दिए। ए बेबे गफूरन, मेरे तो बहुत ठाडी गलती होगी। मैं तो तुझे रमजानी समझ के लौट गया था तेरे धोरे वैक्सीन वालों का डरियाया। बहुत ठाडी गलती होगी बेबे, मुझे काला बिलाऊ समझ के मुझे माफ कर दे। तुझे माफ कर दूं हरामजादे? तेरी टांग तोड़ दूंगी, तेरी आंख फोड़ दूंगी, गला दबा दूंगी तेरा, तुझे बेकार कर दूंगी। हैं? के कह रही, मेरी जेब में अचार धर देगी? ए बेबे गफूरन, मुझे ना धरवाणा अपनी जेब में अचार, मुझे तो अभी होणा है इत्ते फरार। भाग गया हरामी, मेरा नाम भी गफूरन है। कीमा बना के छोड़ दूंगी, रुक जा, तेरे घर ही आ रही हूँ, वहीं कूटूंगी तुझे अदरक की तरह। घर में आके कहाँ दुबक गया लफंगे? सामने आ। तेरे नींबू से निचोड़ दिए तो मेरा नाम बदल दिए। के बात है गफूरन, कैसे गुस्से में लाल पीली सी हो रही और किसे धमका रही? ताई, मैं तेरे बहरे खसम को कोस रही हूँ। कहाँ है वो? बाहर निकाल उसे। बहरा तो घर में ना है गफूरन। के बात है, उसने कुछ तेरे गैल ओठम कर दिया के? ओठम तो कर देता, अल्लाह ने मुझे बाल बाल बचा ली। आज बहरा मेरा रेप कर देता। वो तो मेरे हाथों से छूट के भाग गया, वरना पता ना उसका के बना देती। हे भगवान, पता ना ये बहरा के करके मानेगा, ये तो किसी दिन मेरी नाक कटवा देगा। हट पीछे को। तुझे क्या हुआ ताई? तू तो अभी ठीक ठाक थी, इस बोरे को क्यों पीटने लग रही है? मुझे अपने बहरे की करतूत पे घणा छो आ रहा, इसलिए मैं इस बोरे पे गुस्सा निकाल रही। अगर वो बहरा मेरे सामने होता तो मैं उसे ऐसे ही पीटती जैसे इस बोरे को पीट रही। इस बोरे को लफंगा ताऊ समझ के पीट और चार मेरी तरफ से भी डंडे मार, ठीक है? अब मैं चलूं। है रे बहरे, घर में तो तेरे से बादाम नहीं फूटता और बाहर तू कबड्डी खेलने के चक्कर में लगा रहे है। तेरे हाड़ तोड़ दूंगी। हड्डी पसली तोड़ दूंगा साले की, जो साला बीच में बोली ना, उसकी भी कड़वट तोड़ दूंगा। ओ भाई, क्या नाम है आपका? झगड़ू है मेरा नाम और झगड़ना है मेरा काम। तुमने वैक्सीन की डोज लगवा ली क्या? थारे सवाल का जवाब जब दूंगा जब मेरी हेल्प करोगे। बोलो, क्या हेल्प करें हम? मेरी घरवाली मेरी गैल झगड़ा करके पीहर भागी। मेरी गैल मेरी ससुराल चलो, मेरी बहू दुआ के लाओ। ए बावली पूंछ, तेरी बहू और तेरे झगड़े तै मैं के लेने देना? न्यू बता, तन्ने वैक्सीन लगवाई या ना लगवाई? पहले मेरी बहू दो, जब बताऊंगा, ना तो मैं इस डॉक्टरनी से ब्याह करूंगा। पांडे जी, देखना गंवार क्या बोल रहा है। ओ उल्लू के अंडे, सरकारी महिला कर्मचारी छेड़ने के जुर्म में डंडा अंदर कर दूंगा। अंदर कर दो 10 बेर, पहले मेरी बहू मुझे दुआ के लाओ, ना तो मैं धरने पे बैठ जाऊंगा। पुलिस प्रशासन, हाय हाय, पुलिस प्रशासन, हाय हाय, पुलिस प्रशासन, हाय हाय, कहाँ जाओ? पहले तुम्हें मेरी बहू दुआ के लानी पड़ेगी। मेरी सुसरी के, मैं कानून का सिपाही हूँ, तेरा कोई बिचौलिया ना जो बहू दिवाता फिरूंगा। चल, खड़ा हो जा। म्हारे सुसरे, तुझे ब्याह करने को हमने ना कही, अब झेल अपना आप। म्हारी पुलिस, हाय हाय, म्हारी पुलिस, हाय हाय। मका पुलिस की फीत मत तारे, ना तो तेरे घेंट में लाठी सरका के तेरा स्पीकर सा फाड़ दूंगा। कदी बैठाऊं भी धरने पे। अरे ताऊ बहरे, रुकिए। ये मैं ना आऊं थारे चक्कर में। अरे पहले मेरा केस तो निपटवा दो। अरे इस ताऊ का पीछा बाद में कर लेते। हट तेरी की। अब मुझे अकेला सुसाइड में जाकर टक्कर लेनी पड़ेगी। अकबरी, अकबरी, बचा ले मुझे। अरे, क्या हो गया? तेरे पीछे भूत प्रेत लग गए क्या? ताऊ, तन्ने बहुत भगा लिया हमें। चुपका होके म्हारी गैल वैक्सीन लगवाने को चल, ना तो तेरा चांटे मार मार के तेरा एनकाउंटर कर दूंगा। हैं? के कह्या, ट्यूबवैल पे मोटर धरवा दूंगा? रे दीवान जी, तम ट्यूबवैल पे मोटर धरो या कुछ और धरो, मैं वैक्सीन बिल्कुल नहीं लगवाऊं। अरे नासपीटे, क्या आफत आ गई तेरे को? क्यों वैक्सीन से डरा जा रहा? ना खुद लगवा रहा, ना मुझे लगवान दे रहा। हराम की बच्ची, you vaccine फर्जी है, असली ना है। 2 साल में म्हारा बच्चा सा बजा पाओगा, फिर ततैये की ढाल फड़फड़ाते फिरेंगे हम। क्यों मैडम जी, ये बहरा ठीक कह रहा? अरे ताई जी, ये अफवाह सरासर झूठी है। जब सरकार ने पल्स पोलियो अभियान चलाया था, तब भी यही झूठी अफवाह उड़ी थी। लेकिन क्या हुआ, पल्स पोलियो अभियान पूरा हुआ और किसी भी बच्चे को कोई नुकसान नहीं पहुंचा। यू वाली बात तो बिल्कुल ठीक है मैडम जी। बिल्कुल उसी तरह वैक्सीन के बारे में भी अफवाह उड़ी हुई है, जबकि वैक्सीन लगवाना बहुत जरूरी है और ये वैक्सीन बिल्कुल सुरक्षित है। मैं तो थारी बात समझ गई, पर यू बहरा ना समझ रहा, इसे समझाओ। हैं? के कह्या, इसे मैडम को नाच के दिखाओ? ना गुरी ना, मैडम को नाच के दिखाने की जरूरत ना है। यू बात तो मेरी अब समझ में आ गई। के बात आ गई तेरी समझ में, हमें बता। अरे अंगूरी, बात मेरी यूं समझ में आ गई, अक मैं गलती पे था, अब मैं कोई भी गलती नहीं करूं। मैं दोनों डोज लगवाऊंगा और तू भी चलेगी मेरी गैल। ताऊ, लाइन पे तो तू आगा, पर आया हमें हैरान करके। हैं? के कह्या, नुकसान करके? रे तेरी फुफ्फी को ले जा तेरा फुफ्फा भगा के, मन्ने तेरा कौन सा नुकसान कर दिया ना? भाई वाह, ताऊ बहरे तू भी कमाल ही है।